मध्य सेई प्रकार सेई समय मध्य अनेक शैतानर शक्ति आमनकर जीवन रे परीक्षा निमंते आसिथाय। मोर प्रिय मंडली तेणुकरी आज शास्त्रांश को कहवाक इच्छा करे जहाँ प्रसंग नहीं अच्छी जीशु आमर रोगग्रस्त जीवन को सुस्थ करती। जीशु आमर रोगग्रस्त जीवन को सुस्थ करती। जीसस इज आवर सिक लिव। जीशु जड़े असुस्थ व्यक्ति को सुस्थ करती। मोर प्रिय मंडली आम जीवन में अंधकार जगत मध्य गति करुछु दिन गुड़िक मध्य जगत मध्य शांति मध्य नाई जगत मध्य सुस्थता मध्य नाई आम मैंने समस्ते असुस्थता जीवन में अंधकार जीवन मध्य गति करुछु। सब परिवार मध्य यदि देखा अनेक असुस्थता रही केवल जीशु जड़े ही सुस्थता प्रदान कर। आज शास्त्र को आप बुझा निमंते तीन गोटे विषय को कहवाक इच्छा करे जहाँ प्रथम विषय एक पदर तीन पद पर्यंत आम पठन कर। एक पदर तीन पद पर्यंत बहुत सुंदर भाव में लिखा जाए से जाऊा समय जड़े जन्मांध को देखिले और शिष्य मैंने पचारे हे गुरु किए पाप कर अंध हो जन्म है निजे ना एहार बापा माँ। जीशु उत्तर देले एक यार बापा माँ पाप कले ना किंतु ईश्वर कर्म जेपरी एहाठारे प्रकाशित हुए निमंते घटी अच्छी। एक पदर तीन पद को भित्ति कर जहाँ प्रथम पॉइंट को नहीं अच्छी से भगवान चिंताधारा को पुनर्संशोधन करती। आज आम कि प्रकार चिंताधारा अच्छु आज आम चिंताधारा को परमेश्वर संशोधन करने इच्छा करते। मोर प्रिय मंडली आम चिंताधारा को परमेश्वर आज ठीक करने इच्छा करते। आम दुईटी अर्थ माध्यम बुझा मानव भाव में बुझाई चेष्टा करवा। दुईटी अर्थ प्रथम जहाँ निजर पाप ना बापा माँ पाप आम अनेक समय से प्रकार प्रश्न कर पुओ झील मान देखला बापा माँ पाप द्वारा अंध हो निजर पाप द्वारा अंध हो चिंता कर किंतु यही चिंताधारा आसी नकारात्मक अटे नेगेटिव थॉट अटे। मोर प्रिय मंडली आज आम मैंने प्रकार चिंताधारा कर जीवन में आसी सब समस्या दुख कष्ट रोगाघात जदि आसे सेलिब्रेशन करने आवश्यक अटे। आज आम जीवन में सेलिब्रेशन करने आवश्यक अटे। मोर प्रिय परिवार प्रिय मंडली दुईटी विषय शिष्य मान देखु शिष्य मान प्रभु को कहते व्यक्तिर निजर पाप ना बापा माँ पाप किंतु आम मैंने जाना आवश्यक अटे। यात्रा पुस्तक 20 अध्याय 5 पद बहुत सुंदर भाव लिखा जाए। यात्रा पुस्तक 20 अध्याय 5 पद हाँ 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 जो मैंने आमको घृणा करती आम से तृतीय और चतुर्थ पुरुष पर्यंत संतान मान पैतृक अपराध प्रतिफल दाता अटंती। जहाँ पुरातन नियम मध्य लिखा जाए से अनुसार शिष्य माने प्रभु को कहते पूर्व पुरुष पितृपुरुष पर्यंत से अपराध पुओ मान पाखे प्रतिफलित होगी। देखो मोर प्रिय मंडली किंतु प्रभु जीशु ख्रीष्ट से पुरातन विषय को चिंताधारा नियम को दूर कर केवल जीशु एक नूतन रास्ता देखाती। शिष्य माने पुरातन विषय को से धरी रखी किंतु प्रभु कहते जहाँ जोहन 11 अध्याय 4 पद मध्य गोटे नूतन रास्ता देखाती। प्रभु जोहन 11 4 पद
କିନ୍ତୁ ଯୀଶୁ ତାହା ଶୁଣି କହୁଅଛନ୍ତି ଏହି ପୀଡ଼ା ମୃତ୍ୟୁ ନିମନ୍ତେ ନୁହେଁ, ମାତ୍ର ଈଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ ନିମନ୍ତେ। ହଁ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ପୁତ୍ର ଗୌରବ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଜୀବନରେ ଯାହା ମଧ୍ୟ ଘଟେ ଆମ ଜୀବନର ଉତ୍ତମ ବିଷୟ ହିଁ ଘଟିଥାଏ। କିନ୍ତୁ ଆମେମାନେ ବାପା ମାଙ୍କର ପାପ କିମ୍ବା ନିଜର ପାପ ଦ୍ୱାରା କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟ ଅନ୍ଧ ହୋଇ ଜନ୍ମ ହୋଇନଥାନ୍ତି। କେବଳ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସେମାନେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥାନ୍ତି। ଆମେ 3 ପଦରେ ଦେଖୁଛୁ, ଯୀଶୁ ଉତ୍ତର ଦେଲେ, ଏହା କିମ୍ବା ଏହାର ବାପା ମା ପାପ କଲେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର କର୍ମ ଯେପରି ଏହାଠାରେ ପ୍ରକାଶିତ ହୁଏ, ଏଥି ନିମନ୍ତେ ଏହା ଘଟିଅଛି। ଈଶ୍ୱର ଯାହା ମଧ୍ୟ କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ହିଁ କରନ୍ତି। ଈଶ୍ୱର ଯାହା ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି ଆମମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ନିମନ୍ତେ ହିଁ କରନ୍ତି। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ଗୋଟିଏ ଦେଶରେ ରାଜା ଆଉ ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ, ଆଉ ସେମାନଙ୍କର ସୈନ୍ୟମାନେ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ରାଜା, ମନ୍ତ୍ରୀ ଆଉ ସୈନ୍ୟ ଯୋଉ ସମୟରେ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ପରିଭ୍ରମଣ କରିବା ନିମନ୍ତେ ବାହାରିବେ, ସେ ସମୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମନ୍ତ୍ରୀ କହୁଥିବେ ରାଜାଙ୍କୁ ଯେ ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ କରନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ମନ୍ତ୍ରୀ କହୁଥିବେ। ଆଉ ଏହିପରି ମନ୍ତ୍ରୀ କହିବା ସମୟ ମଧ୍ୟରେ କହି କହି ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟକୁ ଯିବେ। ଆଉ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟକୁ ଯିବା ସମୟରେ ରାଜାଙ୍କର ବୃଦ୍ଧାଙ୍ଗୁଳିରେ ଗୋଟିଏ ଆଘାତ ଦେଇବ, ରକ୍ତ ବାହାରିବ। ରକ୍ତ ବାହାରିଲା ପରେ ମଧ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ କହିବେ ଯେ ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ହିଁ କରନ୍ତି। ରାଜା ଶୁଣି ରାଗିଥିବେ, ଈଶ୍ୱର ମୋ ଜୀବନରେ କାହିଁକି ଏପରି ମଙ୍ଗଳ କରୁଛନ୍ତି? ଆଉ ମନ୍ତ୍ରୀ କହୁ କହୁ ତାଙ୍କର ସୈନ୍ୟମାନଙ୍କୁ ଆଦେଶ ଦେବ ଯେ ଏ ମନ୍ତ୍ରୀକୁ ବନ୍ଦୀ କର। ଆଉ ସବୁ ସୈନ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀକୁ ଧରି ବନ୍ଦୀଶାଳାକୁ ନେଇଯିବେ। ମନ୍ତ୍ରୀକୁ ବନ୍ଦୀ ଗୃହରେ ନେଲା ପରେ ରାଜା ଜଣେ ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ ଜଙ୍ଗଲର ଥିବା ଲୋକମାନଙ୍କର ସହିତ ସାକ୍ଷାତ କରନ୍ତି। ଆଉ ରାଜାଙ୍କୁ ସେଇ ଲୋକମାନେ ବନ୍ଦୀ କରି ନେଇଯିବେ। ବନ୍ଦୀ କରି ନେଇଗଲା ପରେ ରାଜାଙ୍କୁ ବଳି ଉତ୍ସର୍ଗ କରିବାର ଥିବ। ଆଉ ବଳି ଉତ୍ସର୍ଗ କରିବା ସମୟ ମଧ୍ୟରେ ରାଜାଙ୍କର ବୃଦ୍ଧାଙ୍ଗୁଳି କଟି ଯାଇଅଛି। ସେ ସମୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ବିଷୟ ସେମାନେ କଲା ପରେ ବଳି ଉତ୍ସର୍ଗ କରିବେ। ଆଉ ଶେଷରେ ରାଜାଙ୍କୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ବୃଦ୍ଧାଙ୍ଗୁଳି କଟି ଯାଇଅଛି। ଆଉ ସେ ସମୟରେ ସେଇ ଜଙ୍ଗଲୀ ଲୋକମାନେ କହନ୍ତି ଯେ ଏ ରାଜାକୁ କ୍ଷତ ବିକ୍ଷତ ହୋଇଅଛି, ତାଙ୍କୁ ବଳି ଦିଆଯିବ ନାହିଁ, ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେବା। ସେ ବିଷୟ ସବୁ ରାଜା ମଧ୍ୟ ଶ୍ରବଣ କରୁଥିବେ। ଆଉ ଛାଡ଼ିଦେଲା ପରେ ସେ ରାଜା ନିଜର ରାଜପ୍ରସାଦକୁ ଆସି ମନ୍ତ୍ରୀକୁ ପୁଣି ଥରେ ଡକାଇ ଆଣିଲେ। ଆଉ ମନ୍ତ୍ରୀକୁ ଡାକିକି ଆଣିଲା ପରେ ମନ୍ତ୍ରୀକୁ କହନ୍ତି ଯେ ଆପଣ ଯାହା ମଧ୍ୟ କହୁଥିଲେ ଭଲ ବିଷୟ, ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତି। ମତେ ଯଦି ସେ କ୍ଷତ ବିକ୍ଷତ ହେଇନଥାନ୍ତା ଆଜି ମୁଁ ବଳି ହୋଇଥାନ୍ତି। ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଧନ୍ୟବାଦ। ଆଉ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେଇଅଛି, ତେଣୁକରି ମୁଁ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କରୁଅଛି। ଆଉ ସେ ସମୟରେ ମନ୍ତ୍ରୀ ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ବିଷୟ କହନ୍ତି, ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ କରନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଆଘାତ ହେଇନଥାନ୍ତା ମୁଁ ମଧ୍ୟ ଆପଣ ସହିତ ରହିଥାନ୍ତି। ଆପଣ 2 ଜଣ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲୁ, 2 ଜଣଙ୍କୁ ବନ୍ଦୀ କରି ନେଇଥାନ୍ତେ, ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦେଇଥାନ୍ତେ, ମତେ ବଳି ଦେଇଥାନ୍ତେ, ମତେ ତ କୌଣସି କ୍ଷତ ବିକ୍ଷତ ହୋଇନାହିଁ। କାହିଁକି ନା ଆମମାନଙ୍କର ଜୀବନ ମଧ୍ୟ ସେହି ପ୍ରକାର। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଈଶ୍ୱର ଯାହା ମଧ୍ୟ କରନ୍ତି ଆମମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ହିଁ କରନ୍ତି। ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ନିଜର ଭୁଲ ଚିନ୍ତାଧାରା ଅନ୍ୟ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ପରିପ୍ରକାଶ କରିଥାଉ। ଯେ ଜଣକୁ ଆଘାତ ହେଲା ପରେ ପ୍ରଭୁ ତାହାର ଲୋକ ଦେଖୁ ଦେଖୁ ଆମମାନଙ୍କର ଆଖି ଦୃଷ୍ଟିରେ ସେଇ ଲୋକକୁ ଦଣ୍ଡ ଦେଉଅଛନ୍ତି ବୋଲି ଆମେ କହିଥାଉ। କିନ୍ତୁ ଆମେ ଜାଣିବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ ଈଶ୍ୱର ଯାହା ମଧ୍ୟ କରନ୍ତି ଆମମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ, ଈଶ୍ୱରଙ୍କର
उद्देश्य करते मोर प्रिय मंडली आज आम जीवन को प्रसन्न करवा नेगेटिव चिंताधारा जदि अच्छी नकारात्मक चिंताधारा जदि अच्छी ताले से चिंताधारा को दूर करवा आवश्यक अटे। द्वितीय विषय आमे देखा जहा चारिपद और पांच पद मध्य ईश्वर पुनर्संशोधन करती गॉड करेक्ट अगेन ईश्वर पुनर्संशोधन करती चारिपद बहुत सुंदर भाव लिखा जाए दिन थाउ थाउ मोहर प्रेरणकर्ता कर्म करवा आम कर्तव्य जो समय कहीं कर्म कर रात्रि आसुअछि समय थाउ थाउ प्रेरणकर्ता कर्म करवा आम कर्तव्य अटे। जो समय प्रभु आज आम को बाछी अच्छा उपयुक्त समय अटे। आज दिवस अनेक लोग देखी पार ना कहीं प्रभु आम समय दे मोर प्रिय मंडली एपरी समय आसुअछि आमे केहि मध्य कर्म करि पारिबो नाही। उदाहरण समस्ते जान कोरोना भाइरस समय मंडली आत्मा इच्छा थे आसी पार न बाहर बुलवा समय थे बुली पार न आज से समय आसी समय मध्य गति करूँ समय आसव आम कि जो समय प्रभु आम उपयुक्त समय अटे। आज आम व्यवहार कर जगत मध्य स्वतंत्र भाव गोटे उद्देश्य रही जगत मध्य गोटे स्वतंत्र उद्देश्य रही जीशु मध्य स्वतंत्र उद्देश्य जगत मध्य आसी यदि आम पठन करवा मार्क 10 पर्व 45 पद मध्य जीशुकर उद्देश्य कौन था मार्क 10 पर्व 45 पद मध्य हाँ मात्र सेवा करने को एवं अनेक निमंते मुक्तिर मूल्य स्वरूपे अपना प्राण देवा को प्रभु यीशु ख्रीष्ट जगत मध्य आसी अछंती। अनेक समय प्रभु देइथिबा उद्देश्य को भूली जाई आमे माने कोन करिता मोर प्रिय मंडली आज प्रभु देइथिबा उद्देश्य को आमे माने भूली जाए कोन करू छु आमे माने जगत मध्य लिप्त होयछु। आज जगत मध्य आमे लिप्त होय जीवन यापन करूछु प्रभु हमको ए जगत देयछथि ए जगत मध्य नाम देयछथि ए जगत मध्य स्थान मध्य देयछथि किंतु आमे ईश्वरकर उद्देश्य को भूली जाउछु आमे जीशुकर उद्देश्य को भूली जाउछु। गोटे दिन में हिसाब देवा को पड़िबो मोर प्रिय मंडली आज समय अछि आमे माने बहुत सुंदर भाबरे भूली अछु किंतु गोटे दिन आसब जे आम समस्ते हिसाब देवा पड़ो जहाँ प्रकाशित 22 अध्याय 12 पद बहुत सुंदर भाव लिखा जाए प्रकाशित 22 अध्याय 12 पद हाँ 12 पद देखो आगे शीघ्र आसुछु प्रत्येक लोक को ताहार कर्म अनुसार फल देवा आमर पुरस्कार आम मानकर संगे रही। आज प्रभु बहुत सुंदर उद्देश्य ने आमर युवा युवती मान को बाछी अच्छा गोटे उद्देश्य करते किंतु आम जाना आवश्यक अटे मन पड़े समस्ते गोटे गोटे कार्य बाहक भाव अच्छु किंतु गोटे दिन आसो प्रभु आम को कर्म अनुसार फल देवे मोर प्रिय मंडली जदि आम जानबू आमर कि कर्म अच्छी जदि विवाह लव मैरेज करें लव मैरेज करवा समय मत डाकी गृह प्रवेश करवा समय निजर जीवन निजर स्व इच्छा मृत्युवरण करते मत डाकी कबर देवा फांसी मरी बीच खाई मरी प्रत्येक विषय को गीत गायक कबर देवा कर जीशु जब महिमा फेरी आसवे
ଆଉ ଯେଉଁମାନେ ନିଜେ କରିଥିବେ ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ଉଠାଇବେ। ମୁଁ ଯଦି ଲୋକମାନଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା କାର୍ଯ୍ୟ ଯଦି କରିଥିବି ଆଗାମୀ ସମୟରେ କର୍ମ ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ ମୋତେ ଫଳ ଦେବେ। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଆଜି ପ୍ରଭୁ ବାଛି ଅଛନ୍ତି ଯୁବା ଯୁବତୀ ମାନଙ୍କୁ, ମଣ୍ଡଳୀର ପ୍ରତ୍ୟେକ ବିଭାଗକୁ ପ୍ରଭୁ ସେମାନଙ୍କର କର୍ମ ଅନୁସାରେ, ମୋର କର୍ମ ଅନୁସାରେ ମୋତେ ମଧ୍ୟ ଫଳ ଦେବେ। ଗୋଟିଏ ବିଷୟ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟ, এই ବସ୍ତ୍ର ଯୋଉ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଅଛୁ ପ୍ରାଚୀନ ମାନେ ଆମ୍ଭେ କିମ୍ବା ମୁଁ ଆଶୀର୍ବାଦର ବର୍ଷ ଅଟେ, ବସ୍ତ୍ର ଅଟେ, କିନ୍ତୁ এই ବସ୍ତ୍ର ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଅଭିଶାପର ବସ୍ତ୍ର ମଧ୍ୟରେ ହେବ। କାହିଁକି ନା ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ କର୍ମ ଦେଇଅଛନ୍ତି, ସେଇ କର୍ମକୁ ଉତ୍ତମ ଭାବରେ ନିଭାଇବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ଯୁବା ଯୁବତୀ ମାନେ ମଣ୍ଡଳୀର ଅଫିସ ବେଳେ ପ୍ରାଚୀନ ବାଳ କିମ୍ବା ବାଳକ ମଧ୍ୟ କିମ୍ବା ପ୍ରାର୍ଥନାକାରୀ ମଧ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଯେକୌଣସି ବିଭାଗର ହୁଅନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଯଦି ପଦ ଦିଆଅଛି ଈଶ୍ୱରଙ୍କର କର୍ମ ଅନୁସାରେ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ଆଜି ଆମେ କାହାର କର୍ମ କରୁଅଛୁ? ଲୋକମାନଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା କର୍ମ? ଯଦି ଆମେମାନେ ମଦ୍ୟପାନ କରୁଅଛୁ, ପ୍ରଭୁ ବାଛି ଅଛନ୍ତି, ଭାଙ୍ଗ ଖଇଲେ ଯାହା ମଧ୍ୟ ଖାଉଅଛୁ, ତାହେଲେ ତାହାର କର୍ମ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଦିନେ ଦେବାକୁ ପଡିବ। କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମେ କହୁଥିବୁ, କିଛି ହେବ ନାହିଁ, ଜଗତରେ କିଛି ହେବ ନାହିଁ। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଏହିପରି ଦିନ ଆସୁଅଛି, ଆଗାମୀ ସମୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସମ୍ମୁଖରେ ଆମେମାନେ କର୍ମ ଅନୁସାରେ ପ୍ରତିଫଳ ଦେବାକୁ ପଡିବ। ପାଳକ ଆଜ୍ଞା କାହିଁକି ତମେ ଖାଉଥିଲ ବୋଲି କଣ କହିବି ସେ ସମୟରେ? ଉଦାହରଣ, ଯଦି ଜୁଆ ଖାଇବା ପାଇଁ ଯାଉଥିବୁ, ପାଳକ ଆଜ୍ଞା କଣ ପାଇଁ ଯାଇଥିଲ ସେଠି? ପ୍ରଭୁ ଯଦି କର୍ମ ଅନୁସାରେ ଫଳ ଦେବା ସମୟରେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ, ମୁଁ କଣ କହିବି? ବିଜାର ଲାଗୁଥିଲା, ଆଜି ତ ରବିବାର ନାହିଁ, ଶୁକ୍ରବାର ନାହିଁ, ପ୍ରାର୍ଥନା ନାହିଁ, ତେଣୁକରି ଯାଇ ବସିଥିବି, ପ୍ରଭୁ ଶୁଣିବେ। ତେଣୁକରି ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ମୁଁ କହିବାକୁ ଇଚ୍ଛା କରେ, ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ପ୍ରଭୁ ଉତ୍ତମ କର୍ମ କରିବା ପାଇଁ ବାଛି ଅଛନ୍ତି। ଜଗତ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତମ କର୍ମ କରିବା ଆମେ ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ପ୍ରଭୁ ଏ ଜଗତ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତମ ଫଳ ଦେବେ, ଆଉ ସ୍ୱର୍ଗରେ ମଧ୍ୟ ଯୋଉ ସମୟରେ କର୍ମ ଅନୁସାରେ ଫଳ ଦେବେ, ସେହି ସମୟରେ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କର କର୍ମକୁ ପ୍ରଥମେ ପ୍ରଭୁ ଫଳ ଦେବେ। ଆଉ ଯୁବା ଯୁବତୀ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ କହିବାକୁ ଇଚ୍ଛା କରେ, ଆଜି ପ୍ରଭୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବାଛି ଅଛନ୍ତି। ଆପଣମାନଙ୍କୁ 2 ବର୍ଷ ପାଇଁ ଯେଉଁ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଅଛି, ସେଇ ଦାୟିତ୍ୱ ଉତ୍ତମ ଭାବରେ ନିଭାଇବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ଆପଣଙ୍କର ଦିଦି ସୁମିତ୍ରା ଦିଦି ମଧ୍ୟ କହୁଥିଲେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଭାର ମଧ୍ୟ ଦେଇଅଛନ୍ତି, ସେଇ ଭାରକୁ ଉତ୍ତମ ଭାବରେ ବହନ କରିବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛାରେ ଆଜି ବଛା ଯାଇଅଛି। ସମସ୍ତ ବିଭାଗକୁ, ସମସ୍ତ ମଣ୍ଡଳୀକୁ କହିବାକୁ ଇଚ୍ଛା କରେ, ଆଜି ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଉତ୍ତମ ସମୟ ଦେଇଅଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆଜି ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ এই ପୃଥିବୀ ମଧ୍ୟରେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଦେଇଅଛନ୍ତି, ସେଇ ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଉତ୍ତମ ଭାବରେ ନିଭାଇବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଯଦି ଆମେମାନେ ନିଭାଇବା ନାହିଁ, সময়କୁ ଠିକ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରିବା ନାହିଁ, ଆଗାମୀ ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କର କର୍ମ ଅନୁସାରେ ଫଳ ଦେବେ। ପ୍ରଭୁ ଦେଇଥିବା ସମୟ ଏବଂ ପଦକୁ ଉତ୍ତମ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରିବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ପ୍ରିୟମାନେ, ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅନ୍ଧକାରରେ ଆମ୍ଭେମାନେ ରହୁଅଛୁ, ଆମ୍ଭେ ଅନ୍ଧକାରମୟ ଜୀବନ ମଧ୍ୟ କାଟୁଅଛୁ। ସେଥିପାଇଁ ଯୀଶୁ କହିଲେ, ଯାହା 5 ପଦ ମଧ୍ୟରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଯୀଶୁ କହୁଅଛନ୍ତି ଯେ ମୁଁ ଜଗତର ଜ୍ୟୋତି ବୋଲି। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଆଜି ଆମେମାନେ ଜାଣିବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ ଯେ ଯୀଶୁ ଏହି ଜଗତର ଜ୍ୟୋତି ଅଟନ୍ତି। ପ୍ରିୟମାନେ, ଆମ୍ଭେମାନେ ମଧ୍ୟ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ଜଗତ ମଧ୍ୟରେ ଅଛୁ, ସେହି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ୍ଭେମାନେ ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଜ୍ୟୋତି ଅଟୁ। ଯଦି ଚିନ୍ତା କରିବା, ମାଥ୍ୟୁ 5:14 ପଦ, ମାଥ୍ୟୁ 5:14 ପଦ, ମାଥ୍ୟୁ 5:14, ତୁମ୍ଭେମାନେ ଜଗତର ଜ୍ୟୋତି। କେଉଁମାନେ? ଆମ୍ଭେମାନେ ଜଗତ ମଧ୍ୟରେ ଜ୍ୟୋତି। ମୋର ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଦେଖନ୍ତୁ, ଯୀଶୁ କହନ୍ତି, ମୁଁ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ଜଗତ ମଧ୍ୟରେ ଅଛି, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଜଗତର ଜ୍ୟୋତି। ଆଉ ଥରେ ଯୀଶୁ ମଧ୍ୟ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କହୁଅଛନ୍ତି ଯେ ତୁମ୍ଭେମାନେ ଜଗତର ଜ୍ୟୋତି।
बहुत सुंदर परिवार रहती आत्मिक जीवन जब गढ़ती से निज निज गृहर गोटे गोटे ज्योति अटंती आज आम मंडली आत्मिकतार जब बढ़ो आम मंडली जोड़े जोड़े ग्राम अथवा बाटे ग्राम गोटे ज्योति सदृश अटंती मोर प्रिय मंडली अनेक लोक मैंने कहते केते सुंदर भाव ख्रीष्टान लोक मान निंदा ताड़ना अपमान दुख कष्ट क्लेश देवा चर्च मान भांगे देवा चर्च मान ताला पकाइबा बड़े किंतु जगत मत जाना आवश्यक जे आम जो पर्यंत जगत रही से पर्यंत जगत आलोक रोचे जगत मध्य आम जो समय मंडल को बंद करवा जो समय जीवन में अंधकार प्रवेश कर समय जगत मध्य अंधकार जगत हम अच्छा आम जगत ज्योति मोर प्रिय मंडल जानी जानी आम अंधकार पथरे जाइए आम अंधकार होछु किंतु आम गोटे गोटे ज्योति अटू आज समय अच्छी आम समस्ते आलोक बढ़ा शिखा आवश्यक अटे ईश्वर वाक्य जहाँ कहुच्छी ताहा मानिबा चेष्टा करबा आवश्यक अटे आज ईश्वर समय आम जीवन में गोटे उद्देश्य रही अच्छी जदि आम जगत जदि आम दुख कष्ट देव ख्रीष्टान मान जदि ताड़ना देव ये जगत मध्य अंधकार गति कर आज आम परिवार में जदि जगतर ज्योति भाव आम आचरण करूँ परिवार मध्य से आलोक प्रसारित हो किंतु आम से प्रकार न हो अंधकार आम गति करूँ आम अंधकार मुक्त मध्य मोर प्रिय मंडली जहाँ एपीसीओ 5 पर्व 8 पद और 9 पद एपीसीओ 5 पर्व 8 पद और 9 पद कारण तुम्हें पूर्वे अंधकार स्वरूप थिल आम समस्ते आगे अंधकार में गति करूँ हाँ प्रभुंकर सहभागितार आलोक स्वरूप मोर प्रिय मंडली आज आम जीवन देखा ईश्वर सहभागितार आलोक बंचुअछु किंतु आम आज आम कहार संतान भाव बंचुअछु आलोकर संतान ना अंधकार संतान आज आम निजक निजे प्रश्न करने आवश्यक अटे मोर प्रिय मंडली जे आम आलोकर संतान ना अंधकार संतान भाव बंचुअछु जदि आम जो मैंने आलोकर संतान माने अंधकार को भेद कर जीशुक परि आचरण करती से माने आलोक लोकंकर साक्षात प्रकाश पाइबा आवश्यक अटे निज निजे मो कहबे मोर भल किए ना अन्य मान पाखे आमर आलोक प्रभावित होगा आवश्यक अटे किंतु आम आचार व्यवहार कथा वार्ता प्रत्येक विषय जानिबा आवश्यक अटे गोटे आलोकर संतान मानक उदाहरण स्वरूप यदि देखा प्रभु यीशु ख्रीष्ट होती गोटे टावर अटंती आम गोटे गोटे नेटवर्क अटू किंतु आम नेट हो पार आम गोटे गोटे नेटवर्क को आम ईश्वर सहित कनेक्ट हो पार संयुक्त होगापाई समय ना आम पाखे कहीं जगत आम लिपिबद्ध हो जगत मध्य आम जीवन अतिबाहित करुँ तेणुक जीवन में जीशुकर सहित उत्तम कनेक्ट हो पार आज समय अच्छी जे आम जगतर ज्योति निजर परिवार में आलोक प्रदान करवा निजर मंडली मध्य आलोक प्रदान करवा निजर समाज आलोक प्रदान करवा ईश्वर देखा समय को ठीक भाव व्यवहार करवा आवश्यक है आम शेष विषय देखा जहाँ 6 पद और 7 पद मध्य बहुत सुंदर विषय देखा जाए 6 पदरे देखा यहाँ कही से माटी छेप पकाई से छेपरे कादुव कले आहार 2 आखिरे कादुव लगाइले कहले जाओ जदि आम 6 पद और 7 पद मध्य देखा
he reward our structure से आमर गठन पुनर्निर्माण करती आमर गठन बिगड़ी जाए प्रभु पुनर्गठन करती मोर प्रिय मंडली जहाँ चौपद मध्य पठन करू जीशु कादो व्यवहार करती यह प्राकृतिक उपादान अटे जो उपादान मनुष्य तैयारी से उपादान पुणी थे प्रभु तैयार कर अथ व्यक्ति आखिरे लगाऊँच मनुष्य को माटी निज स्वहस्त सृष्टि कले पुणी थे आम बिगड़ी जाए तेणुक प्रभु पुणी थे गठन करने पुनर्गठन करने इच्छा करते सात पद बहुत सुंदर भाव लिखा जाए सीधव अनुवाद कले यार अर्थ प्रेरित पोखरी धोई से बाहरी जाए धोईदेला और दृष्टि पाई चलीगला सीलभ पोखरी यही पोखरी जहाँ द्वितीय राजा बड़े कुड़िया पर्व मध्य हिजिकिय राजा समय निर्मित होता है पोखरी जहाँ सिलोही पोखरी और सिलोही अर्थ यार अर्थ हूँ प्रेरित देखा जीशु शिष्य मैंने सुस्थ कर शक्ति पाइबे जहाँ देखो प्रेरित माने पोखरी धुई सुस्थ पाइबे कहले किंतु देखो तार अर्थ प्रेरित लिखा जाए और प्रेरित मैंने क्या कह जाए प्राचीन गण को प्रेरित कहा जाए बालक गण को प्रेरित कहा जाए और देखुचे असुस्थ लोक मैंने प्राचीन बालक मान पाखक गले प्रार्थना करने द्वारा सुस्थता पाई केवल मान जीवन में विश्वास आवश्यक मोर प्रिय मंडल आज यीशु से अध व्यक्ति को कहउछंती जे झिलो जहार अर्थ प्रेरित पोखरी रे जाई धोई हो ताहा थोड़ी गलाने पोखरी रे धोई गले सुस्थता है बड़ा किंतु ताहार अनुवाद कले प्रेरित मानक पाखक जाई प्रार्थना कर से माने तुमको सुस्थता करिवे से व्यक्ति अंध थे मध्य जीशुकर आज्ञा को पालन करते जीशुकर कथा को विश्वास करे से व्यक्ति से पोखरी मध्य को जाए दृष्टि शक्ति पाई आम केते जन प्रार्थना कर प्राचीन आज्ञा मान पाखक कहीं पाखे विश्वास ना आम पाखे विश्वास ना मोर प्रिय मंडली आज विश्वास अनुसार यदि हमारे प्रेरित मान पाखक यदि जीवो ताले से हमारे प्रार्थना करने द्वारा हमारे सुस्थता पाई पारिबो आज हमारे चिंता करने आवश्यक मोर प्रिय मंडली केवल हमारे जीवन में विश्वास दरकार केवल विश्वास ही सुस्थ कर आज समय अच्छी आम समस्ते निजर चिंताधारा को भाविबा निजर चिंताधारा को आमे पुनर्गठन करबा उत्तम भाव में निजर चिंता को परिप्रकाश करबा ईश्वर ठारे पुनर्संशोधन आमे हेबा आ ईश्वर देवा समय को ठीक भाव में व्यवहार करबा आ ताकरी कि बामानकर कर्म अनुसार उत्तम फल प्राप्त हेबा आमे पुनर्गठन हेबा विश्वास प्रेरित मानकर पाखक जीवा प्रार्थना जदि करिबा प्रत्येक विषय रोगाक्रांत आमनकर जीवन दूर हो तेणुक मोर प्रिय मंडली प्रभु आमनकर जीवन रे उत्तम समय देयछति समय थाउ थाउ ईश्वरकर उद्देश्य रे प्रत्येक कार्य करिबा आ ईश्वरकर गौरव प्रशंसा करिबा प्रभु ए संक्षिप्त वाक्य दे हम सबको अनुग्रह शांति आशीर्वाद प्रदान करतु आमेन आसंता हमारे समस्ते भाई बहनों समस्त पथर अज्ञाप्यते ईश्वर शांति ताहा तुमମାନଙ୍କର ହୃଦୟ ଓ ମନକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ସହଭାଗିତାରେ ସୁରକ୍ଷା କରି ରଖିବ। ଆମେନ୍।